जड़े आप जड़े कने के, ए भाई, अठे फरे कीकर, जीमणो है? हाँ। हाँ, जीमणो तो है, पण घर रो धणी कठे? अरे। तो के घर रे धणी ने कहूं करावणो, दो परा मैं ही परा देऊं दांत कसाई रा। हाँ। के ना। अरे। घर रे धणी बुलाओ। बुलाओ। राजा बलि ने बुलाया। खमा। के महाराज, थे मुंडे हूं मांगो नी। हाँ। जको ई दान तैयार हूँ देवण ने। देवण ने तैयार हूँ, आप भोजन कर लो। अरे। के नहीं भाई, मैं मांगू। हाँ। तू देतो होवे। अरे। तो मने हाथ में जळ भरा। अरे। संकल्प भरा। खमा। जारी ले। अरे। राजा बलि संकल्प भरावे। खमा। जो बलि रा गुरु हा शुक्राचार्य मुनि। अरे। गुरु रो एक दायित्व वे। हाँ। लक्ष्य वे। अरे। ये के वो कसरो आयो। हाँ। डाब वे ने घास। अरे। ने तिनके हूँ गोदो दियो। खमा। डावोड़ी आंख दायणे ही फूट गई। अरे। आंख फूटी ने मों पाणी आयो, हाथ में संकल्प भरी दियो। अरे। अन महाराज तो आंख फोड़ान साइड में हो गया। खमा। आज यहाँ कोन आंख कियोड़ी हुक री, तारो है। अरे। वे शुक्राचार्य मुनि। खमा। आंख फूटी, भाग पूरबला उदय हुआ, मन जासण आयो ईस। ईस। अरे ऊपर हाथ कंगाल को, तले हाथ जगदीश। जगदीश। भगवान बोलो। अरे। कि बीजो मने कोई वस्तु री जरूरत है कोनी। 2.5 पावंडा जमीन सहीजे। ओ हो हो, बलि क्यो महाराज, मैं देख्यो हीरा पन्ना मांगो। अरे। हाथी घोड़ा मांगो। अरे। अब मंगल री माँ तो घणी। हाँ। जठे 100 उठे हूं 2.5 पावंडा नाप लो। भगवान मन में कह रे, क्यों होश करे, थने तो इतने हिसकी आई री। अरे। डोकरे देह बधाणी शुरू करी। अरे। अरे माथो मेर सुमेर, पग प्याले प्रठिया। है माथो मेर सुमेर, पग प्याले प्रठिया। अरे प्राग वड रे पोन, कीकर समायो सांवळा। डोकरे देह बधारी। तो हाथे लकड़ी रो डंडो हो नी, वो ही हाथे हाथे बधे। उने कोई जड़ो नी, कोई कोपड़ो नी। बड़ सेव्या बड़ होत है, भौ 52 भुज डंड। अरे कर से पकड़ी कों बड़ी, वो जाय लगी है ब्रह्मंड। अरे बड़ा होत क्या बैर है, हरिजन पकड़े हाथ। अरे दादू लकड़ी यूं बढ़ी, बिन कूपळ बिन पात। के का तो मारो वचन पूरो कर, नहीं तो सत हार जा। बलि के महाराज, मारी हेठा गुरु धारण कियोड़ा। सत तो मैं नहीं हारूं। तो के मैं 99 यज्ञ किया और पांच तत्वों री आ देह है, शरीर है, इने माथे आधो पांवडो दो। भगवान डावे पगूं लात दीनी, भेल दियो हातवें प्याळ। के मन सीती पड़ी रहे, हर सीती तत्काल। है मन सीती पड़ी रहे न हर सीती तत्काल। अरे वो बलि जावतो स्वर्ग में, प्रभु पठा दियो पाताल। पण बलि में बळ घणो, भगवान री डावोड़ी टोंग पकड़ ली। 4 महीना बारे को आवण दिया। लक्ष्मी जी गया नारद भगवान के, मोरे घरां धणी कठे? के बलि पकड़ियोड़ो बैठो। तो के थे छोड़ान लाओ। नारद जी के मारूं जाईजे कोनी, थे आप खुद जाओ परा, थने युक्ति बताऊं। के केड़ी? के बलि रे हाथ रे डोरो बांध देजो, बलि ने धर्म भाई बणा देजो, अने बलि थोरे घरे धणी ने। जणो आज ही देखो राखड़ी पूनम रो दिन हो। अरे। जान बलि रे हाथ रे डोरो बांधियो। खमा। बलि लक्ष्मी माथे हाथ फेरियो। अरे। बेन केन बतलाया। हाँ। के बेन थने अठे रसातल में दऊं कहूं? अरे। देवण ने कोई मारे कने वस्तु है कोनी। जणो लक्ष्मी जी के, अरे। दध सुत के नीके बख्शीश। बख्शीश। अरे। दध क्या करे समुद्र ने। खमा। और समुद्र रो बेटो है मोती। अरे। अने अपणे आंखों में हुए मोती। मोती। के थारे ने मारे आंखों धके ऊभा है, थारे ने मारे बीच में ऊभा है, थारे बहनोई ने छोड़ दे। अरे। बलि के आ बात मारे हळे को आवे। हाँ। जणो पाछा गया लक्ष्मी जी। अरे। ब्रह्मा जी भगवान नूं मिलिया। खमा। ब्रह्मा जी गया बलि ने के छोड़े के नी भाई? अरे। के छोड़ देऊं, थे रह जाओ अठे। हाँ। भले मोटो भाई रे न रे, भले छोटो भाई। अरे। पण अठे अपणे खाली जगह नहीं रे। हाँ। जणो 4 महीना ब्रह्मा जी रिया। अरे। डोकरो पछे भोळानाथ गया महादेव। खमा। के भाई छोड़े के नी? के छोड़ देऊं, थे रह जाओ। अरे। 4 महीना महादेव। खमा। अन 4-4 महीनों रो आज ही तीन ही देवताओं रो पोरो लागे बलि रे द्वारे। अरे। क्यों? खमा। क्योंकि हात जणा हागे शरीर में धरती माथे आज ही सजीवण है। अरे। हनुमान जी महाराज, खमा। अश्वत्थामा, अरे। राजा बलि, अरे। एड़ा हात जणा हागे शरीर में धरती माथे। हाँ। जणो आज ही।